हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल गाइस। यानिसार ड्रामे के नेक्स्ट आने वाले एपिसोड में आप देखेंगे कि कशमाला जब अपने कमरे में अकेली लेटी होती है तो वो सोचती है कि मैंने सरफराज को सब कुछ बताकर बहुत बड़ी गलती की है। हालांकि मैं सरफराज को इतनी बड़ी रकम भी दे चुकी हूँ और यहाँ तक इसने मेरे कंगन भी ले लिए हैं, और अगर इसने ज़रा सी भी बात नौशेरवा को बता दी जिस तरह से वो मुझे धमकियां दे रहा है तो नौशेरवा तो मुझे अपनी ज़िंदगी से क्या, वो तो मुझे अपने घर से ही निकाल देगा। और मैं नहीं चाहती कि नौशेरवा मुझे अपने घर से निकाले। ये सोचते हुए वो दुआ को खुद से फ़ोन करती है और उसे कहती है कि दुआ, पहले तुम मेरी बात सुनना और फिर फ़ोन को बंद करना। दुआ उसकी आवाज़ सुनकर कहती है कि मुझे तुम्हारी बकवास बिल्कुल भी नहीं सुननी। तो कशमाला उसे कहेगी, पहले तुम एक बार मेरी बात सुन लो, उसके बाद फैसला कर लेना। तो कशमाला दुआ से कहेगी कि मैं तुम्हें नौशेरवा के लिए 10 करोड़ रुपए देने को तैयार हूँ। सोचो, इतनी बड़ी रकम अगर मैंने तुम्हें दे दी तो तुम्हारी पूरी जिंदगी में आरे और नयारे होंगे। और सोचो तुम सरफराज के बारे में, उसके पास आखिर है क्या जो तुम उसके पीछे पड़ गई हो। तो दुआ कशमाला से कहती है कि अपनी घटिया बकवास को बंद करो। मैंने तुम्हें कहा भी है कि मुझे फोन करने की जरूरत नहीं है, और नौशेरवा की जिंदगी से मैं नहीं बल्कि अब तुम्हारे जाने का वक्त आ गया है। साथ ही साथ आप देखेंगे कि सरफराज आ जाता है दुआ के घर पे और दुआ से आके कहता है कि दुआ, मुझे तुमसे कुछ बात करनी है। तो दुआ उसे कहेगी कि सरफराज, तुम्हें मैंने कितनी बार मना किया है कि मेरे घर पे मत आया करो। तुम्हारी वजह से मेरे घर वाले मुझसे गलत गलत बातें करते हैं। ये सुनकर दुआ की माँ कहेगी, तो फिर ये सब कुछ सच तो हो रहा है, तुम खुद से क्यों छुपा रही हो सब कुछ? हम सरेआम तो देख रहे हैं। तुम्हें जरा सी भी शर्म नहीं है? ये तुम्हारी बहन का शोर था, तुम्हें पानी में जाकर डूब मर जाना चाहिए। काश कि तुम मेरी बेटी ना होती। तो सरफराज दुआ की माँ से कहेगा कि ये सब कुछ जो भी हो रहा है, ये सब कुछ कशमाला आपकी बेटी के साथ करवा रही है। तो फिजा सुनकर सरफराज से कहती है कि अगर ये सब कुछ कशमाला करवा रही है तो तुम जाकर नौशेरवा से क्यों नहीं कहते। तो सरफराज उन्हें ये भी बताएगा कि जाफर को भी सब कुछ मालूम है। तो फिजा उससे कहती है कि यहाँ से पहले तो तुम दफा हो जाओ, क्योंकि मैं तुम्हारी शक्ल बिल्कुल भी पसंद नहीं करती। मुझे नहीं मालूम कि तुम सच कह रहे हो या झूठ। इतनी ही देर में वहाँ पर आ जाएगा नौशेरवा। नौशेरवा को देखकर फिजा कहेगी कि वाह, क्या मौके पर तुम आए हो। तो नौशेरवा फिजा से कहेगा कि मैं सिर्फ और सिर्फ दुआ का पता करने आया था, लेकिन यहाँ पर आकर मुझे मालूम हुआ उसे मेरी ज़रूरत नहीं है बल्कि उसे तो सरफराज की ज़रूरत है। तो फिजा नौशेरवा से कहती है कि तुम्हारे ही घर पर ये सब कुछ हो रहा है और तुम्हें ही इस बात की खबर नहीं है। अभी अभी सरफराज इसे बताकर गया है कि सब कुछ कशमाला करवा रही है और तुम्हारे मुलाजिम जाफर को भी ये सब कुछ मालूम है। तो दुआ उसे रोकने की कोशिश करेगी नौशेरवा को, लेकिन नौशेरवा वहाँ से चला जाएगा और दुआ से कहेगा, मैं सिर्फ और सिर्फ यहाँ पर तुम्हें देखने आया था कि तुम मेरी मोहब्बत में तड़प रही हो या नहीं, लेकिन मुझे मालूम हुआ कि तुम्हें इस वक्त मेरी ज़रूरत बिल्कुल भी नहीं है। तो नौशेरवा जब घर आएगा तो वो फिजा की बातों पर गौर करेगा कि अगर जाफर और कशमाला को ये सब कुछ मालूम है तो अभी तक जाफर ने मुझे क्यों नहीं बताया? क्या जाफर भी इस खेल में कशमाला का साथ दे रहा है? तो नौशेरवा के दिल में बहुत ज्यादा खटक होगी। वो ऑफिस भी जाएगा लेकिन उसका दिल नहीं लगेगा। तो जाफर नौशेरवा को देख रहा होता है कि साईं की तबीयत ठीक नहीं है। वो आकर नौशेरवा से कहेगा कि साईं, आप घर चले जाएं, आपकी तबीयत मुझे ठीक नहीं लग रही। तो नौशेरवा जब घर आता है तो वो जाफर से कहेगा कि जाफर, मुझे एक बात बिल्कुल सच सच बताना, क्या कशमाला की हकीकत तुम्हें मालूम है? तो जाफर पहले तो नहीं बताएगा, लेकिन नौशेरवा के आगे वो गिड़गिड़ा ही जाएगा और उससे माफ़ी मांगेगा कि साईं, मैंने आपसे बहुत कुछ छुपाया है, लेकिन अब वक्त आ गया है आपको सब कुछ सच सच बताने का। तो नौशेरवा उसे कहता है, ये तो अगर मैं आज तुमसे ना पूछता तो तुम मुझे इसके बारे में बिल्कुल भी मत बताते। तो नौशेरवा उसे कहेगा कि आखिर बात क्या है, तुम मुझे बात बताओ। तो जाफर जब उसे सारी बातों के बारे में बताएगा कि सरफराज और कशमाला ने सब कुछ मिलकर दुआ के खिलाफ किया है, तो नौशेरवा उसे कहता है कि जाकर सरफराज को मेरे पास अभी और इसी वक्त पेश किया जाए।
تو جعفر جائے گا سرفراز کے پاس اور سرفراز کو پکڑے گا، لیکن سرفراز اس کے پاس نہیں جانا چاہے گا تو وہ پستول رکھ کر اسے نوشیروان کے سامنے پیش کرے گا۔ نوشیروان اس سے سارے سوالوں کے جواب پوچھے گا تو سرفراز اسے سب کچھ سچ سچ بتا دے گا اور اسے اپنے گھر والوں کے سامنے بھی لا کر بٹھائے گا کہ یہ ہے وہ انسان جس کے ساتھ آپ کی بہو کشمالہ نے مل کر یہ کھیل کھیلا ہے۔ ابا سائیں اور اماں سائیں بھی جب یہ دیکھیں گے تو وہ تو حیران رہ جائیں گے کہ سب کچھ کیا کشمالہ نے اور نام آ گیا دعا پر۔ اماں سائیں آئیں گی سرفراز کے سامنے اور اسے کہیں گی کہ اب بتاؤ میری بہو نے تمہارے ساتھ کیا کیا ہے، تو سرفراز انہیں سب کچھ سچ سچ بتا دے گا۔ نوشیروان بھی وہیں پر کھڑا ہوگا۔ نوشیروان کشمالہ سے کہے گا کہ اس قدر گھٹیا عورت میں نے اپنی زندگی میں نہیں دیکھی اور تم مجھے اسی لیے پانا چاہ رہی تھی اور مجھے اسی لیے بار بار کہتی تھی کہ دعا کو طلاق دے دو، لیکن یہ تو شکر ہے اللہ کا کہ تمہارے کہنے پر آ کر میں نے اسے طلاق نہیں دی۔ وہیں پر نوشیروان فون کرے گا دعا کو اور اسے کہے گا کہ فوراً سے جعفر کے ساتھ گھر پہ آؤ، لیکن دعا اسے کہے گی کہ جب تم میری کوئی بات نہیں سننا چاہتے تو تم مجھے کیوں بلا رہے ہو؟ تو جعفر لے کر آ جائے گا دعا کو اور دعا کے فونز پر بھی جو بھی ویڈیو ہوں گی وہ سب کی سب نوشیروان کو دکھا دے گی اور جعفر بھی اپنی ساری ویڈیو ریکارڈنگ جتنی بھی سب پکچرز ہوں گی وہ ساری نوشیروان کے سامنے پیش کر دے گا۔ اب تو کشمالہ پکڑی ہی جائے گی۔ کشمالہ نوشیروان سے کہے گی کہ نوشیروان مجھے معاف کر دو، میں مانتی ہوں میں نے تمہارے ساتھ اور دعا کے ساتھ بہت غلط کیا ہے، لیکن تم میری ایک بات سن لو، میں تم سے سچی محبت کرتی ہوں، میں تمہیں نہیں کھونا چاہتی، اگر تم مجھے نہ ملے تو میں پاگل ہو جاؤں گی۔ تو نوشیروان اسے کہے گا کہ میری طرف سے بے شک تم بہاڑ میں جا کر مر جاؤ، مجھے اس سے کوئی بھی غرض نہیں ہے۔ دعا بھی وہیں پہ کھڑی ہوتی ہے تو نوشیروان کشمالہ سے کہے گا دل تو کرتا ہے کہ ابھی تم دونوں کو پستول سے اڑا دوں۔ کشمالہ اس کے آگے روئے گی اور گڑ گڑائے گی کہ نوشیروان مجھے معاف کر دو، مجھے معاف کر دو، میں تمہارے بغیر نہیں رہ سکتی۔ تو نوشیروان اسے کہے گا کہ ابھی اور اسی وقت یہاں سے نکل جاؤ، نہیں تو میں تمہیں زندہ جلا دوں گا۔ سرفراز دعا کو دیکھ کر کہے گا کہ دعا تم نے تو مجھ سے وعدہ کیا تھا شادی کا، تو اب تم کیوں بدل رہی ہو؟ دعا اس کی طرف دیکھ کر کہے گی کہ تم جیسے گھٹیا انسان کے لیے میں نوشیروان کو نہیں چھوڑ سکتی اور میں نوشیروان سے سچی محبت کرتی ہوں، آج بھی کرتی تھی اور کل بھی کرتی رہوں گی۔ نوشیروان سب کچھ یہ سن رہا ہوتا ہے۔ نوشیروان جعفر سے کہے گا کہ ان دونوں کو سیدھا لاک اپ میں لے جاؤ۔ جب وہ دونوں لاک اپ میں جائیں گے تو سرفراز کشمالہ سے کہے گا کہ میں نے تمہارے کہنے پر آ کر یہ سب کچھ کیا، لیکن آج مجھے یہ صلہ مل رہا ہے کہ میں لاک اپ میں بند ہوں۔ اگلی ویڈیو کو دیکھنے کے لیے آپ ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب ضرور کر دیجئے گا۔ اللہ حافظ۔